अध श्री महालक्ष्मी अष्टोत्तर शतनामावळि प्रारंभः। ओं प्रकृत्यै नमः, ओं विकृत्यै नमः, ओं विद्यायै नमः, ओं सर्वभूतहितप्रदायै नमः, ओं श्रद्धायै नमः, ओं विभूत्यै नमः, ओं सुरभ्यै नमः, ओं परमात्मिकायै नमः, ओं वाचे नमः, ओं पद्मालयायै नमः, ओं पद्मायै नमः, ओं शुचये नमः, ओं स्वाहायै नमः, ओं स्वधायै नमः, ओं सुधायै नमः, ओं धन्यायै नमः, ओं हिरण्मये नमः, ओं लक्ष्म्ये नमः, ओं नित्यपुष्टायै नमः, ओं विभावर्त्यै नमः, ओं आदित्ये नमः, ओं दित्ये नमः, ओं दीप्तायै नमः, ओं वसुधायै नमः, ओं वसुधारिण्यै नमः, ओं कमलायै नमः, ओं कान्तायै नमः, ओं कामाक्ष्यै नमः, ओं क्षीरोदसंभवायै नमः, ओं अनुग्रहपरायै नमः, ओं बुद्धये नमः, ओं अनघायै नमः, ओं हरिवल्लभायै नमः, ओं अशोकायै नमः, ओं अमृतायै नमः, ओं दीप्तायै नमः, ओं लोकशोकविनाशिन्यै नमः, ओं धर्मनिलयायै नमः, ओं करुणायै नमः, ओं लोकमात्रे नमः, ओं पद्मप्रियायै नमः, ओं पद्महस्तायै नमः, ओं पद्माक्षे नमः, ओं पद्मसुन्दर्यै नमः, ओं पद्मोद्भवायै नमः, ओं पद्ममुख्यै नमः, ओं पद्मनाभप्रियायै नमः, ओं रमायै नमः, ओं पद्ममालाधरायै नमः, ओं देव्यै नमः, ओं पद्मिन्यै नमः, ओं पद्मगन्धिन्यै नमः, ओं पुण्यगन्धायै नमः, ओं सुप्रसन्नायै नमः, ओं प्रसादाभिमुख्यै नमः, ओं प्रभायै नमः, ओं चन्द्रवदनायै नमः, ओं चन्द्रायै नमः, ओं चन्द्रसहोदत्यै नमः, ओं चतुर्भुजायै नमः, ओं चन्द्ररूपायै नमः, ओं इन्दिरायै नमः, ओं इन्दुशीतलायै नमः, ओं आह्लादजन्यै नमः, ओं पुष्ट्यै नमः, ओं शिवायै नमः, ओं शिवकर्त्यै नमः, ओं सत्यै नमः, ओं विमलायै नमः, ओं विश्वजन्यै नमः, ओं तुष्टये नमः, ओं दारिद्र्यनाशिन्यै नमः, ओं प्रीतिपुष्करण्यै नमः, ओं शान्तायै नमः, ओं शुक्लमाल्याम्बरायै नमः, ओं श्रियायै नमः, ओं भास्कर्त्यै नमः, ओं बिल्वनिलयायै नमः, ओं वरारोहायै नमः, ओं यशस्विन्यै नमः, ओं वसुन्धरायै नमः, ओं उदाराङ्गायै नमः, ओं हरिण्यै नमः, ओं हेममालिन्यै नमः, ओं धनधान्यकर्त्रे नमः, ओं सिद्धये नमः, ओं श्रेणसौम्यायै नमः, ओं शुभप्रदायै नमः, ओं नृपवेश्मगतायै नमः, ओं नन्दायै नमः, ओं वरलक्ष्म्यै नमः, ओं वसुप्रदायै नमः, ओं शुभायै नमः, ओं हिरण्यप्राकारायै नमः, ओं समुद्रतनयायै नमः, ओं जयायै नमः, ओं मङ्गलायै नमः, ओं मङ्गलादेव्यै नमः, ओं विष्णुवक्षस्थलस्थितायै नमः, ओं विष्णुपत्यै नमः, ओं प्रसन्नाक्ष्म्यै नमः, ओं नारायणसमाश्रितायै नमः, ओं दारिद्र्यध्वंसिन्यै नमः, ओं सर्वोपप्रदवारिण्यै नमः, ओं नवदुर्गायै नमः, ओं महाकाल्यै नमः,
ఓం బ్రహ్మ విష్ణు శివాత్మికాయే నమః. ఓం త్రికాలజ్ఞానసంపన్నాయే నమః. ఓం భువనేశ్వర్త్యై నమః. ఇది శ్రీ లక్ష్మీ అష్టోత్తరశతనామావళి సమాప్త. ఓం ఐం క్లీం శ్రీం లక్ష్మీదేవ్యై నమః. ఓం ఐం క్లీం శ్రీం లక్ష్మీదేవ్యై నమః. ఓం ఐం హ్రీం క్లీం శ్రీం లక్ష్మీదేవ్యై నమః.